राम राम, जय जोहार संगवारी हो। मैं अभी सुत के उठे हूँ। के बज गिस होही यार? 9 बजे के आसपास होही। 1 मिनट, आप मन ला देख के बतात हूँ। 9 बज के 21 मिनट होए अभी। चाय पानी पी रहे हूँ मैं, हाँ। तो मैं सुत के उठे हूँ तो देखे हूँ कि एकर चौक में खड़े है 11 ट्रक। अब कहाँ ला है अभी कोई पता नहीं है ट्रक हा। हो सकथे कहाँचो आ होही, लेकिन एकर बारे में इंक्वायरी लेबो, का भरा है तो दिखाथों आप मन ला। एमे भरा है संगवारी हो गिट्टी, शायद काकरो घर वर बने बर आ होही। चलो आप मन ला दिखाथन। ट्रक में के ठन चक्का है? एक, दो, तीन, चार, चार दूनी आठ, नौ, 10, 11, 12, 13, 14 चक्का के ट्रक। आ मिलाथन आप मन ला ट्रक ड्राइवर से या ट्रक के मालिक से कहे जाए। नमस्कार भैया, कहाँ से आहो आप मन? अच्छा, वो तीर ले जाना है, इधर ले अंदर चल देन। तो संगवारी हो, भैया हमन ला इनवाइट करत हे ट्रक के अंदर में, तो चलथन अउ बात करथन। कहाँ रे यार? आना ऊपर में, उठी जा तू सारा। हाँ? बंद करके आ जा। मोरिस, तो ये हरे संगवारी हो, हमर मन के दोस्त अउ मोर गुरु घलो हरे भाई, महू ल ट्रक सिखाए हे, मतलब ट्रक नहीं सिखाए, मतलब गाड़ी चलाए सिखाए हे। तो एल पूछथों कहाँ कहाँ जाथे, कहाँ कहाँ आथे, अभी का चलाथे एकर ड्यूटी पानी। तो इसको लगाओ सर थोड़ा सा, ऐसे ऐसे ऐसे। तो पहले अपन परिचय बताओ, शुभ नाम? धर्मेश सिरवानी। अउ यह ट्रक हा कहाँ कहाँ चलथे आपके, अउ कहाँ से कहाँ का भर के लेगथो? यहाँ से रायपुर से चेन्नई। हाँ, अउ? वापसी फिर वापस रायपुर। तो रायपुर से चेन्नई का लेके जाथो? मछली दाना। अउ चेन्नई से रायपुर? नारियल। नारियल। संगवारी हो देख सकथो, यह नारियल अउ मछली दाना के मतलब बिजनेस जो करथे, तो ट्रांसपोर्टिंग में चलथे यहाँ। अउ खाना पीना बर कैसे करथो तुमन? बस एक बर्तन रखा है ओदे, वही बनाथन। तो आप मन हा एती रखा है ओकर बर्तन भाड़ा, जेमे मन हा खाना पीना बनाथे अउ ट्रक में खाथे। अउ सोए बर? बस ये बिस्तर है हमार, ये बिस्तर है हमार। ये बिस्तर हरे, तो देख सकथो ट्रक वाला मन के लाइफ कैसे रथे। ये हरे ओकर बिस्तर। ट्रक वाला मन के लाइफ वैसे बढ़िया रथे यार, घूमे फिरे ल मिलथे। हाँ। अउ का का समस्या परेशानी समस्या होथे तो इही मन बता सकथे। तो कैसे कैसे टाइप के समस्या झेले ल पड़थे आप मन ला? भाई, समस्या का है, जो है अच्छा है, सेठ बढ़िया हमार। समय में पैसा देथे, समय में तनख्वाह देथे, समय में राशन देथे। अउ दिक्कत कोई नहीं, टायर फूटा तुरंत 10 मिनट में टायर आ जाथे। मतलब गाड़ी कोई समस्या नहीं ना, मतलब पैसा कोई समस्या जैसे नहीं। रोड में चलथो तो रात बिकाल के या फिर कोई चोरी चकारी ऐसी टाइप के नहीं, वो वाला कोई चोरी करे नहीं। और हमार सेठ बढ़िया है कि बेटा जब भी नींद आथे सो जाया करो, भले 2 दिन बाद खाली करो, हड़बड़ी नहीं करना है। हमार सेठ साफ बोल के बोले है। मतलब कोई चीज के हमारा तकलीफ नहीं दे हमार सेठ है। तो जैसे तुमन कहीं तो जात हो, रायपुर से चेन्नई जात हो, तो कितना किलोमीटर है अउ के दिन लग जाथे? ये हमन ला लगथे लगभग 3 दिन 2 रात। ये दिन 2 रात। 3 दिन 2 रात, मतलब हाँ। वहाँ सुत्थो उत्थो घलो कि चलते रहो? अपन दिन में भी सो जाथन, रात और दिन को कोई दिक्कत नहीं, कभी सो जाथन। और का है, वो 1475 किलोमीटर पड़थे। तो संगवारी हो देख सकथो। और जैसे वो रोड, कौन सा रोड पड़थे? Road national highway. National highway कौन सा नंबर? 6 line. 6 line number road है चेन्नई जाए बर। अगर आप मन ला जाना होही तो बिल्कुल 6 लाइन नंबर रोड पकड़ो, नेशनल हाईवे, सीधा चेन्नई ना जी। तो संगवारी हो, ए हरे मोर गांव के मित्र, मित्र कहे जाए या गुरु कहे जाए, इही मोल सिखाए है गाड़ी चलाए ला। अब मैं तो ट्रक व्रक नहीं चलात हूँ अभी, लेकिन चला लेता हूँ गाड़ी। अउ का बताऊँ, सबो चीज तो हावे, म्यूजिक सिस्टम है, ये पंखा, वाइपर के का जी? हाँ, वाइपर, पंखा पीछे है। अच्छा, ये वाइपर के पंखा लगे है, चार्जर है, ये गद्दा है, पानी है, अब एसी हरे? हाँ, एसी, एसी। एसी घलो लगे ट्रक में, तो सारा सुविधा हावे गाड़ी में। अउ के चक्का गाड़ी हरे जी? 16, 14, 14। 14 चक्का गाड़ी हरे। अउ बड़ लंबा है यार, मोड़े बर कैसे मोड़थे कोन जनी। तो संगवारी हो, देखो आप मन हा, अउ ड्राइवर बने के होही, बिल्कुल एकर करा सकथो, गाड़ी चलाए के इच्छा होही तो, या फिर चेन्नई घूमे जाए के होही तो भी आ सकथो। भाई लेके चल दिही तुमन ला, मन करता। तो एला भाई ला भी जाना है, कहाँ से जाना है, तो यह थोड़ा जल्दी जल्दी करत हे। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में। तो मया दुलार बनाए रखहू संगवारी हो। तो फिर आज के लिए बस इतना ही। तब तक राम राम, जय जोहार।